जय सेवालाल, मार नाम छ चंचल लालसिंग चौहान। वसेज हमार गामेर नाम छ धामणगाव देव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ। वसो आपणेन सेनज मालम रच, 15 तारीखेन आपणे भायार जयंती रच। ओरस निमित्तेती हमारी गामे माई दरवर्षी ई कार्यक्रम करेम आवच। जसो हमार गामेन भागवतकार आवच शेषराव महाराज। वसेज हमार गामेर नायक छ रामदास राठोड। वसोज वत कारभारी छ सोमला राठोड। आपण 7 दन असे रच आपणे सारू की भकमच आनंदेर रच। अतरा आनंद भेटच खूबच। अतरा करमणूक लागच टांडे माई की असो वाटच की खरोच संत सेवालाल महाराजच जसो आपणे गामे मान बेटो ह। असोच हम रोज परभाती हारीकेती उठाचा आणि लवकरच घरेर काम करन आपणे जुने जमानेर जे पेरा छ फेट्या काचई वसोच साच करन हम मंदिरेम जावचा। मंदिरे माईती 6 वाजता रॅली निकळाच। तसंच कळस मातेप लेताणी रॅली माई निकळाचा। रॅली फरेर नंतरच प्रभात फेरी लार लार हम छेचा काई नाचते, गाना बोलते, आपणे कार्यक्रमेम सहभागी व्हाचा। आणि जसंच प्रभात फेरी निकळतू निकळतू घरेकन आवच, वसच हम छेचा काई आरती कराचा, पालकीर पूजा कराचा। व नंतर अजी थाळी लेताणी आपणे मंदिरेप जावचा। मंदिरे पै पुचेर नंतर आरती वच, आरती वे नंतर सब याडी भेन हम सब भेन नाचाचा। सब नाचन घर आवचा। घर आयेर नंतर अजी लवकरच काम आवरन घरेर अजी मंदिरेप जावचा। जसं मंदिरेप भागवतेर 10 वाजता चालू वच। 10 वाजता भागवत चालू हेर नंतर भागवत सांभळाचा। भागवत हेर नंतरच 5 वाजता समाप्ती जावचा। असोच हमार गामेर भी छोटोसो कार्यक्रम करेम आयच। तमेन आवडो हे तो हमार DD Banjara YouTube चॅनलेन लाईक करो, शेअर करो आणि सबस्क्राईब करो। आणि हमार गामेर कार्यक्रम तमेन खरोज आवडो हे तो हमेन कमेंटेम लखन को। जय सेवालाल।